ढोड़ी पर हाथ रखत ये असली ना सारा भोजपुरी इंडस्ट्री के ज्यादा कलाकार बने नु घुरमुड़िया लेकर घूमत रहे कि कसहू हम 500 डांसर लिया के पवन सिंह के रिकॉर्ड तोड़ दी। बड़की मुहिमे चलावेला हई गाना कमर के कमाई तारा अश्लील ना लगल, खाली तारा पवन सिंह के गाना पे अश्लील लागेला। वो अश्लील तारा ने बता दी काहे ना लगल, काहे कि उ गाना के खेसारी लाल यादव भी ले बड़े उ कोनो में माने कैसनो गाना कोई है तो अश्लील ना लोगी। इनकरा 5 तारीख के जब से इनकरा न्योता ना मिलल रहे खाए के तो गए से पिनपिनाई रहन। 5 तारीख के जितना गाना आई प्रेमी के आई उनको गलत रहे, अब पवन भैया के आइल वो गलत रहे। आज खेसारी लाल यादव के आइल बा जोन गाना कमर के कमाई वो गलत नहीं के गाना। अच्छा ये बताओ हमारा कहीं कहेलन कि हम मुहिम चलाइला अश्लील खत्म करे खातिर, यहन कहले बड़ा कि कोई भी हो खस XYZ सब कम विरोध करम कोई गाना का तू काहे ना बात बोल रही कमर के कमाई खा के हो जा राजा ई का अश्लील ना है ढोड़ी पर हाथ रखत रहन ये अश्लील ना। एको शब्द तू बोला के ना बोली शब्द तू बोला खाली का तो पवन सिंह के 5 तारीख के कसहू बेड़े के रहे और बेड़ाला से हालांकि बेड़ाई नहीं है वो इतिहास रह दलक भोजपुरी में। पवन सिंह के गाना के तूड़े खातिर बिग बॉस काहे पड़ो अब छोड़ा ना वो कतनो काटत रहा पवन सिंह गाना इतिहास रख दिलक। एगो आउ बात सुन लो जो अन्नपूर्णा फिल्म से आइल बा खेसारी लाल यादव के गाना आइल बा एकरा के 20 दिन पहले ही से कश्यप कहर आने वाला है वो नर्मदा मल्ला के साथ में। तो अब सोची भाई गाना ही रिकॉर्ड बनाई लोग कहते के गाना पवन सिंह कहाँ फेंको है कोनो अनुमानो नहीं के कश्यप कहरा होता। हम कहे चला भाई भोजपुरी को स्टारे हमन तो गाना इनकर आइल हम देखनी है कम से कम 8-9 घंटे में देखनी 5-5.5 लाख व्यू रहे अब 85,000 इनकर लाइक रहे आ कमेंट जन्म करता रहे 3,000 कमेंट खाली भूमिका बनाओ जाता रहे कश्यप कहर आए वाला ये कहर रहे। देखो भाई गाना कोनो गाना है हमरा कोनो गाना से दिक्कत नहीं के सब गाना चले, लेकिन बड़की मुहिम चलाए वाला भइल बा ये अपने वीडियो में कहले बा कोई हो कस पवन सिंह खेसारी लाल रितेश पांडे राकेश मिश्रा कोई अश्लील गई है तो हम एक विरोध करम तो तू काहे ना विरोध के लिए गाना के हमरा बताओ। छोड़ा ओकरा लगते नहीं के तो बुझात नहीं के खुलेआम खेसारी लाल यादव को सपोर्ट करता वो पवन सिंह के खाली पवन सिंह के छोड़ के सबको सपोर्ट करता एगो बात कहता नहीं। आ वो गाना के जो खेसारी लाल यादव गाना आइल बा गाना में कहीं से कुछ कमी नहीं है हमरा देखे लागो ना रब बा ना कुछ बा। हम खाली मगैया जवान के बोली पे बोले रही कि ई सारा गाना पे कुछ ना कुछ नुकसान निकालेला। ये कहले रहे कि अश्लील गाना आई तो हम एक विरोध करब तो तू काहे ना कइला। और एगो बात बा काजे ने काहे खेसारी लाल यादव गाना ना चला हतना दिन के बावजूद नर्मदा मल्ला एगो स्टार है हालांकि जो गाना में घुस जाली वो गाना सुपर डुपर हिट हो जाला। नर्मदा मल्ला अपना आईडी से वो गाना में अन्नपूर्णा फिल्म के कमेंट में जाके देखब तो कमेंट कैले बाड़ी कमेंट तब वो गाना को आशीर्वाद ना मिलल गाना के जैसा मार्केट में हल्ला रहे। हाँ तारे का बता दी कि मुहिम तू बहुत बढ़िया चलावत रही यार, इतना बढ़िया मुहिम चलावत रहनु के तारा हम का बताई तू मुहिम में अश्लील खत्म करत रहे। अब जानता है का होई तारा के दाल कैसे जाता में डाला उसे धो के पेरैया तार चालू करम पेरैया काहे के गाना के जब से पवन सिंह है इतना तुम बुराई किया है चला 5 तारीख को गाना कम विवाद इसका ज्यादा लोग आपको बता दे तारा विवाद कोईला ना कोईला में कुछ बा ना भोजपुरी में पवन सिंह के विवाद तो 5 तारीख के वो गाना वैसा इतिहास रचले वैसा इतिहास के सारा भोजपुरी इंडस्ट्री के ज्यादा कलाकार बने नु घुरमुड़िया लेकर घूमत कि कसहू हम 500 डांसर लिया के पवन सिंह के रिकॉर्ड तोड़ दी। तो ऐसा काम पवन सिंह करलन जोना पर तू लोग रेंगब तारा का बता देता नहीं पवन भी ऐसा काम कोइले बने नु 6 दिन लगातार मेन सेक्शन में ट्रेंड कइले बा गाना। उ सब बात छोड़ा उ सब जाना भोजपुरी के तो बातें हटा दी हम शुरू से कहले बनी बॉलीवुड के कोनो स्टार से टूटे वाला नहीं के मेन सेक्शन जाम कइले रहन 6 दिन तक मैंने 1.5-2 घंटा हो गया 6 दिन के मतलब 1.5-2 घंटा हो गई। ऐसा कह दिले बड़े कि सारा भोजपुरी स्टार जाता बालोग भोजपुरी में सब लोग अभी फेरा में बानू कि कम से कम 500 हम डांसर ले 500 तो चलो भाई बढ़िया बात बा भोजपुरी के बड़ भाई एगो लकीर पार दिले लकीर पर तू लोग रेंगा बा तो का कहले बड़े भैया हम लकीरवा घींचम बस पीछे से ध के देखो सारा हकीकत बताओ तनी जौना के मुंह से सुना तड़ा तो पवन सिंह के 5 करोड़ का गाना आया था 500 डांसर हम भी लाएंगे तो चलो कम से कम पवन सिंह के पीछे तो चलो तड़ा।